एगो बात कह दो प्रभु जी विश्वास कर ले कैसे लोक में हम ही प्रभु जी जानता नहीं दूसरा लोक में लोग जानता लेकिन मित्र लोक में हम ही प्रभु जी जानता नहीं। एक बार वनवास में लक्ष्मण के लिए फूल ले तले भगवान राम ने सीता जी का मन बहलावे खातिर फूल के माला बना के कहीं हई गहना हई पहनाओ हई गहना हो। भक्ति में जिज्ञासा जरूरी है लेकिन भक्ति में शंका जरूरी नहीं है। शंका जब होइल तब तुम नाश होइल। इंद्र के बेटा जयंत देखले होई देखो नारायण के अंश राम होवे हई मेहरारू का फूल का माला बना के गहना कह के भोली आवता रहे। जब शंका भइल मालिक कौआ बन के इंद्र के बेटा जयंत कौआ बन के सीता जी के पैर में चोंच मार देले। आज जब खून के धारा निकल प्रभु जी तनिको देरी ना करे तुरंत बाण चला देनी। अब इंद्र के बेटा जयंत कौए के रूप में तीनों लोग घूम ले यहाँ तक कि ब्रह्मा विष्णु शंकर जी के ले गए वो लोग कहल कि राम बाण से सुरक्षा ना हुई। अंतिम में अपना बाबूजी के ले गए इंद्र देवता से कहले कि बाबूजी प्राण के रक्षा करो बाण पीछा कर रहल बा कहले कि राम बाण के कोनो काटे नहीं के हमर लगे ना। तब नारद जी सिखौनी के क्षत्रिय वंश में पैदा भइल बड़े आ वो लोग वंश के नियम हो शरणागत के रक्षा करो कतनो पाप पहले बड़ा गोड़ धलबो माफ कर दिया। 17 बार पृथ्वीराज चौहान मोहम्मद गोरी के क्षमा कइले रहे हरा हरा के गोड़ धले माफ कर दे। आ एक बेर उ धइलस नु त दोनों अखियो भड़का देहलस बाकी मरद मुड़ी नीचे नहीं किया पृथ्वीराज चौहान खाली नजर नीचे को के बात करे कहले कि कहो नीचे ना होई। मोहम्मद गोरी दोनों आंख में गरम छड़ लगवा देलस। आज वो लोग के पूजा होता मूर्ति बनता हिंगा बनता हमनी के मर्द बन जाए राणा प्रताप 500 रुपया पर कोर्ट में गवाही पलट दे तुरंत। हरिश्चंद्र बात खाती का से का हो गइले तब न अजुगर कीर्ति गवाता नाम गवाता तब हमरो रउर गवाही अपने में सुभावे नहीं के घोर कल जो के भारत हो बाइल में के पूछल जाओ कि के मर्द बा हतना समाज में कि आज दिन भर में झूठ नहीं के बोलो केहू हाथ ना उठाई कि एगो बोल रहे तब नु हाथ उठाई थी और नेको बोल हां मने करे कि जे बोल रहे तो दिन भर सुतलो ही दिन भर सुतला बड़ा तो झूठ की बोल झूठा से कर सवेर चालू होला। हां सही जाने की एगो बियाह भई रहे चाचा आ दुल्हनिया के उतारे जब गोइलो नु दुल्हन के उतारे खातिर जब गोइलो तो दुल्हनिया कहता कि हे रामचरितमानस बा ये हका बाबा ये कहते कि रामचरितमानस नहीं हरे से लेके आइल बनी एकरा के छू के आ क्रिया खाए के बा हमरा के उहे उतारी जे सती हुई जेलो पूरा गांव थाक गेल केहू तैयार ना भइल उतारे के कहीं ना कहीं मिस्टेक भई रहे एगो मठिया पर सधनी रहत रहली उनका के बोलाल गेल कि लइका यहां से साधु हो गइली है ने आओ काकी आओ कहली का बात बा त दुल्हन उतारे के बताइए में कौन काम बा चल उतार दी रामचरितमानस जब बड़की दुल्हन निकालतिया हे पर हाथ धरी आ क्रिया खाई के वाला लइका यहां से सती हई तबे हमरा के उतार कहली कि हमरा पूजा करे के लेट होता जाता नहीं पूछल के काहे उतार लो कोनो ढेर देर लागी उतारे में कहली कि ना ए घरे न सजनी भइल बनी लइका में एक दूसरे का फाल्ट हमरो से हो गइल पता न चरंगा खइला ओहे नशा भाई घरे बेच झूठ बोले त आदमी ने कर मिला तब का ना नहीं गुरुजी आ ईमानदारी के तो जोरे नहीं के भाई हां कहे के बा अब मेहरारू 10,000 के बाजार कोली बाबा हां केहू पूछे वाला नहीं खे डरे हिसाब ना मांगबो कि कहि कि मुझ पर इतना तक विश्वास नहीं है लगी रोए डरे ना पूछबो। अब महतारी कहते कि 500 रुपया देबो तो 1 लाख महीना कमा तो पूछ तरह की का होई यह तो पगलाइल भी फाड़ के बिगे जाती है गलती ना कोनी सही बहुत एक आध गो लइका लो बाजी बाबूजी खोख देस माई एक बार खोख देस त बाबूजी चलो दिखा दी चाहे सिर्फ ले ले आई माई 15 दिन से खोखत या 16 दिन से कोई ले दिया बाबू सिर्फ ले ले ना दिमाग मत खराब कर लॉकडाउन में तुलसी जी कारा पी हो से ठीक हो जाई हां भैया प्रेशर का जिया दे मेहरारू एक बार खाली झूठो कर अरे राम राम रे एक हफ्ता खोखी रह जाई टीवी हो सकता गाड़ी पर लाद के लेके दिखाया होता एक कलजू को पहरे हो जन बाबूजी मेहनत करके तरह के इंजीनियर डॉक्टर बनावता रहे 50 वर्ष उम्र बीत गेल तरह के बनावे में आ तू दिल्ली में अपन रंग रंगेली मनावत और बाबूजी हवाई चप्पल बजाता तो तरह कोहे में लाज लगता संहतियन से कि नहीं के जामल हई कितना तो लइका इहो कह देता है नौकर हो तो महीना ले आइल भाई जा धन जुग हो गइल भाई सरकार कुल जना चाहत लो बबुआ लोग कि हमरा सीता नी और पवित्र मेहरारू मिले
कहियो ना मिली ना सीता पावे के बन हाँ। तो लइकाइए से राम बन जा हमर धर्म पत्नी है उन्हीं के संग बोल बतिया भगवान तरह के सीता खोज दी है अपने दूसरा के 2 कट्ठा खेत जोत दल तो तारा लेवाही कोइल में लिखाली निहुर निहुर धान रोप कटने के दिन के इंतजार जैसे रोपाई है ना कल की है वो कौआ के पीछा राम बान कोइले रहे मालिक जाके राम के शरण में गिर गइले त प्राण के तो दान दे देले बाकी एगो अखिया भड़का देले आज कौवन के देखबे के एगो आंख खोला सोच ना तो के संधार कावे ले सब जल्लू रानी यही जैसे शुरू हो जय हो खसुन पर एगो कागा के न छोड़ले ओ भागा के मरी के बान पहले कान मरी के बान पहले कान ओ धब सोन से पहिया मरी के बान पहले कान ओ धब सोन से पहिया ओकरा बे तनको देरी प्रभु जी ना कोनी आ एह बेरी जौन देवराज इंद्र के बेटा रहे ओकरा के दंड दे देहनी आई रावण का चीज आखिर रावण के बेरी अरविंद कोई लेका है तेरी संग दिली दुख भरी बयान संग दिली दुख भरी बयान ओ बिरबल वाला से रोक दिया कि दूल्हा तो कोई नहीं आंगन में शायद दूल्हा कोई नहीं मारो मैंने यस तब तो शुभकामनाएं की अच्छा गा लो गाइए लो ब्रह्मा शंकर जी गोलर ले हां एकदम न्यू गीत एकदम आपन लिखो जोड़िए बन रहे दूल्हा दुल्हन के समधी समधी के